ठंडा लगता टे सुबह सुबह नहाई में पता चलता है ठंडा लगता तो लगता है आदमी काप जी हन सबको नहाइए ले ले बाटे जाते दीदी और के चाह दे दे सबको नहा के दीदी गई लगता छत पे आ मझली दीदी लगता दुआर पर गई कहीं नहीं कि चाह पी के जान देते हैं सब चल जल जाएगा वहीं के कहा बाबूजी चल कर बने खेते पे का बनी का ना दीदी ऐसी तो पूछती के दीदी का बनी अब छाता पर बानी तो वहाँ को सुनबो ना करम कि कैसे कैसे बतियावत रहे नी चाची ओरी से दीदी हाँ कन्या कनी सुनी जी का करता है छत पे अरे जी खामा में बैठल बई हो बड़ी ठंडा लगता तो चाहवा ना पी लेती बना देलू तब का दुहा गइल का हो दुधा हाँ आउ कहाँ गइल है बाबूजी वहाँ के तो खेत पे गइल है आलूये में अरे दवाई मारे का हाँ ठीक बोले क्या बनाई जी गई बातचीत तनी चाहवा ठीक बा दीदी लेके आके कनी मझली दीदी कहाँ भाई वो अपना रूम में बड़ी साड़ी देखल पहनत रही हाँ ठीक बा आवा तनी लेके चाहो पी के तब देखी तन की का बनी का ना बाबूजी तो कहत रही कि दाल बना दीजिएगा जाते दीदी से पूछते कि दीदी का बनी ठंडा आजकल लगता है इतना ना कुछ कहे जितना बतावा सब कोई बाझले बाटे अभी चूरा मिल में देहल बाटे कोई की चिंता नहीं कि हाँ जाके ले आवे के बाटे देखा तनी वही तरह वो जगह मिलिया में खइयो जाला सन चूरा हो आजकल दीदी के दिए माई सब कोई ताकत आती तू बरले पे कितना ठंडा लगता टे तनी चाहवा ले आई कने तो तनी पी देती तो तनी कुछ कुछ दहिया में राहत होई तो गरम दीदी काहे कने और ये नहीं आव तड़ू काहे नहीं आव बक चाहवा ले पिछवतिया सब के बाई इनी काहे आ गइल हो तू हां त का करी रे जे चिल्लात रही तो हम कहले कि जाते दीदी के चावल ले आई मुंह तो घर जा कहने कि मैं उठो लाइचिया डल हो हां डल नहीं कल मजे दे अपन घर में का बनी हां साड़ी पहना तड़ी जा ठीक बजा जल्दी कने बन के जइहो बढ़िया जा तड़ी अरे दादा खतना हमार गोतनी बढ़िया बाई सन देखा त सुबह सुबह केहू घरे अभी चूल्हा ना पोताइल हो या हमारा के चाय मिल जाता टे ऐसा नु चाहिए ये कहनी के ऐसा है प्यार दुलार बरसावत रहसन घर में हमने के कोई मर्द नहीं खेना देवरे बनी नहीं है खाली एगो बाबूजी बाई तब ये कहनी के तनियो से ना बुझाला कि हाँ हमार सामांग नहीं खी तो हम कैसे बाई कितना मेरा हानु होली सन कि हमार सामांग नहीं खी तो हम इतना सुबह उठ के काम धाम करम मगर ना हाल जो बड़ी ठंडा लगाता दीदी हां ले चाह पी ले बड़ी फरहर बारू हो ओहो एकरा में फरहर कौन दीदी बात बाटे बताई रो ना हाथ रही तो सोच रही कि हम जल्दी जल्दी चाह बना ली ऐसे में चाह पी ले ना तन की देहिया में ना घर में हाथ टाइप के आ देला वैसे बना देला है बहुत दीदी कहां बनी हां वहां के बहरिया बानी चाह दे के आइल आ कहनी कि ये दीदी बनी काजी वहां के तो दीदी होनी है बानी समझ में नहीं का बनी का ना आ बाबूजी कह के गइल है कि बेटी दाल बना दी हो जा सब्जी बना कहनी है सब्जी बना कनी हां तब का करके सब्जी न बनाए पड़ी आ ठीक बा कल ना जाई तो सब्जी काट दे हम आवतानी चौरा लेके ठीक बा जाई आ चाह पी ले मीना के ध देबे इहो के ना दिल्ली एकदम हदे बानी कुछ ना बोलत रहनी खाली चुपचाप रहे नी अब नया ने हर लगता आइल बनी तैसे एगो हम छोट बानी इतना फरहर रहनी आई है कि चुपचाप गोदनी रहनी कुछ बोलबे ना करनी चल ऐसे गोदनी करे के चाहिए चल तन के चौरा बिन दी झटपटा कोई बाना ना आई ही रामा हे जे कोने न हडू ऐसे को से आगो लो बाबू दीदी ठंडा लगता पिया चाय पिया हडू आ कनी के अभी सब्जी ना कटल जा कटा गइल के कटला कहत की छोटकी अच्छा चल पिया चाय पिया जल्दी
कनिया के मोटारवा चालू करके सुबह सुबह तारा कहाई रहे नहाए के आ तू बहुत ऐसे है नहा ले तो लइका वो सर्दी आ जाई लइका के सर्दी नेटा बहुत रही ऐसे छोड़ दिया तू अपन सखीनी झरत रही है का करे ठंडा में नहाई ना तो गरम पानी आदमी कके ना नहाई हम देखो तनी ऐसे मोटरो नहीं कुछ चलावत कल के पानी से नहा ले तड़ो सोचने के जल्दी नहा ली जितना देरी में गर्म पानी हुई बाप रे बाप ये तना सोचा तू कि जब 2 पैसा हमरा बटोरही के बात है महंगा महंगा लिपस्टिक लगावल जरूरी रहे 250-250 के लगावत तड़ू तो क्या करे दीदी ना लगाई उहे तनी 40 रुपया 30 रुपया 20 रुपया वाला लगाई तू तो 150 रुपया बची बताओ दीदी बड़ी ठंडा लगता हमरा के अबे जी बैठा हम ये रामा सब्जी काट के उसे रखाइल बा खाली बनी ना आ बनी रुकी तनी चाह पी ले दे सोचने तनी के घाम बाटे त पिया कने पिया पिया तनी रोग पी ये आगे घाम खाइल बड़ी ना भैया जी के बुलावे के पड़ी ना बुलावे के ना पड़ी ना तब पी ये अपने में हंसत रहेली ये कोने हुनका घर दूधवा गइल हो तो हमने के जगह पहुंचावे कि रौरा पहुंचाएम आ बाबूजी पहुंचाएम सुनी तो वहाँ के रोज बाबूजी पहुंचावत रही वहाँ के चल गए हैं आलू में दवाई मारे तो ई ना कि पहुंचा के जाए अब वो लड़कन के ना आवे करला होतो तो हो गला सन लड़का के हां तन के चली दूध लेवे नहीं खा जाओ तो अब जो है लसना सारा छो दे अब तय बाटे की पहुंचावे के बा कहो हो कने तब का तो पहुंचाहे के ना पड़ी हां पहुंचावे के पड़ी ना ई लागत अपन नैहर में दूधे या माठा चली खइले काहे ना कि खइले जे सही कहबे हैं दीदी सब्जी बनाए को अब जाता नहीं और हाँ ये कोने हमरो या भूला गइल बतिया में गुपचुप लड़ाई में हेजी के बाद टाइम पास हो गइल हटे ठीक बा जा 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 जल्दी जाता नहीं सबके बैठबे करी त आ कहनिए कि दाल बैठा दी ह ठीक बा कोने एगो तार के बात कही एकरा बहारवा में रहत आदत हो गइल बा ना पी गलू का हो तब का जे का करी कितना सुरु सुरु चाय पियलू तू बड़ी चावल निकल कोने मन बहारवा में रहेली त इनकर आदत हो गइल बा ना अब देहात के मरम कुछ कुछ जानत तड़ी हां ये दीदी अब जनती बानी शहर के लगे लगता उतना बोलले से काई दीदी कुछ बोलबे ना कोन देखन चुपचाप रहे आ देखलू चाचा के पतोहिया का कहली कि नागिन हड़ी ये सब कहले रहे कि नागिन नागिन मत कह ना तो समझ जाइए जितना हिंदी में बोल दिहन उनका बोले आई यही चल बोला ना ये लोग नहीं के बोले के अभी ओ दिना में देखलू उनका घरे आई रही नदी उनका मैगी ना बनावे आई पानी पानी ऐसन कजन कैसन बना देले रहे अपना के ना कोई जा ठीक भैया कने तू जा ना उनका संग झटपट का मौ करवा दो इतना आदमी के खाए बनावे के बाटे एगो से होई अब हम खा ले जा ना जा दे ले जाते इनका पापा के चाहवा दे जाते ठीक बा जा कहनी है ना कि हमारवा जन बानू ओकर चटनी पीस दी जा ठीक बा कुछ कह मगर हमारा घर के कने नु दोनों के दोनों इतना बढ़िया बाइसन ससुर हमार सोचत ही होई हन कि ना हमार पत्तो है आइल बैसन तीनों ना तीन खल के बाइसन एगो केहू कहेला कि एगो 22 भी एगो 22 भी मगर ना ये समय के नहीं किसन परिवार में रहे वाली बाइसन परिवार चलावे वाली बाइसन चलो ऐसे ही रही तो हमनी के घर दुआर सब बनल रही सासो ससुर हमनी के बनल रही हम कितना बढ़िया बेचारा खुशी से बुढ़ाऊ गइल हन खाद मारे का कह जाला आलूया में भुलाइयो जाते खुशी से लागत उहे के आवत का तो ए कन्या कन्या हां दीदी अरे कल बाबूजी के रोटिया बनल बा हो ना जी अच्छा झड़ देखी बना द जा सब काम छोड़ के आवत तनी देख लो जैसे कुदारी लेके हम जा तनी दूधवा जा तनी तनी पहुंचा देते उनका घर ठीक बा ना तो बूढ़ा भाई 4 गो बातें बोले लगी सुबह सुबह कितना बढ़िया हमनी के मुंड बनल बाटे हुआ तो बिगाड़िए दे जाते दूधवा पहुंचा देते जी नमस्कार प्रणाम मैं खुशबू सिंह नमस्कार प्रणाम हम काजल राज नमस्ते प्रणाम हम बनी पुष्पा सिंह देखनी है जौन अभी हमने के वीडियो बनैनी है एक पारिवारिक वीडियो रहे अक्सर देखले बनी कि ऐसे घर में 3-4 गो बहू रहे लीजा तो मिलजुल के रहे लीजा सुबह सुबह के हमने के नाश्ता देखबे कैलही कि सबके घर में सुबह सुबह चाय बनेला और ये पर सबके वीडियो हमने के बना के दर्शनी है यदि रुआ सबकी वीडियो अच्छा लागल होई तो दिल से लाइक करम शेयर करम कमेंट करम।